हे सखी त्रिजटा प्रभाव में कहा तरी कि अइले सपना में गो बनरबा लंका में मचैले हाहाकारबा रावण मुनि छिलवैले गधा पर बैठ गईले आ गईले दक्षिण नगरिया सखी हरि लिखी अइली प्रभु के खबरिया सखी जरा गईली लंका नगरिया सखी। त्रिजटा कहतरी कौना भाव में कि अइले सपना में ये गो बनरबा लंका में मचैले हाहाकारबा सपना में ये गो बनरबा लंका में मचैले हाहाकारबा रावण मुनि छिलवैले गधा बैठ गईले दक्षिण नगरिया सखी देखिए प्रभु के खबरिया सखी जरा गईले लंका नगरिया सखी। प्रभु की खबरिया सखी जरा गईले लंका नगरिया सखी। जय हो जय हो त्रिजटा कहतरी हे सखी इतने ना जय हो खास मेरा है राम जी के दूत हो अनन के लाला अमृत पवन के दूत हो राम जी के दूत हो अनन के लाला अमृत पवन के खास मेरा है राम जी के दूत हो अनन के लाला अमृत पवन के दूत हो मच्छर के रूप ढके लंका में अइले भुजिया के भारी लंकनी के गिरइले। हे सखी खास मेरा है राम जी के दूत हो अंजनी के लाला यौड़ी पवन के पुत्र हो मच्छर के रूप धके लंका में अइले मुठिका से मारी लंकनी के गिरइले कि विभीषण से बतुइले अशोक वाटिका में गईले औरी लैले मुनरिया सखी विभीषण से बतुइले अशोक वाटिका में गईले औरी लैले मुनरिया सखी प्रभु के खबरिया सखी जरा गईले लंका नगरिया सखी। प्रभु के खबरिया सखी जरा गईले लंका नगरिया सखी।
लेके बगिया में गईले बगिया में जाके कोहरा मचैले सीता से आज्ञा लेके बगिया में गईले बगिया में जाके कोहरा मचैले सारा बगिया में उदी हले उजार हो रावण के पुत्र अक्षय के दी हले मार हो हे सखी अरे सीता से आज्ञा लेके बगिया में गईले बगिया में जाके कोहराम मचैले सारा बगिया के उदी हले उजार हो रावण के पुत्र अक्षय के दिहले मार हो कि तब मेघनाथ गईले ब्रह्म अस्त्र में बांध लैले आइले रावण दुअरिया सखी कि तब मेघनाथ गईले ब्रह्म अस्त्र में बांध लैले आ कहे पिंटू पुजरिया सखी ये प्रभु के खबरिया सखी जरा गई लंका नगरिया सखी प्रभु के खबरिया सखी जरा गई लंका नगरिया सखी सपना में गए बलारवा आगे मचैले हाहाकारवा सपना में गए बलारवा आगे मचैले हाहाकारवा रावण मूर्ति लवैये राजा हाथ के गईले गईले दक्षिण नगरिया सके देखिए प्रभु के खबरिया सखी जरा गईले लंका नगरिया सके प्रभु के खबरिया सखी जरा गईले लंका नगरिया सके प्रभु के खबरिया सखी जरा गईले लंका नगरिया सके इस प्रकार से त्रिजटा सपना की बात अपना सखी सबकी सुनावत रे सपनों बोली सुना यसी सपन